हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। देश दुनिया के मगहिया खबर सुने से पहले ये पर्व त्योहार के मौसम चल रहा है। आज गोपाष्टमी है। कृष्ण भगवान आओ गाय के आज पूजा होवा है। सभे कोई जाना है फिर कि गाय सभे के माता है और गाय में सभे देवतन के वास होवा है। आज गाय के भी पूजा होते, साथे साथे कृष्ण भगवान के भी पूजा होते। तो अपने सभे के गोपाष्टमी के भी बधाई दे रही है। आओ अथिन अब समाचार पर एक नजर डालथिन। महाराष्ट्र में मामला अभियो गड़बड़ चल रहा है। अब तक सरकार कैसे बनत, केकरा साथे बनत, ई पर मामला फरियाद में रहा है। यही बीच महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज गृह मंत्री अमित शाह से मिलतन। वहीं दूसरा तरफ एनसीपी के नेता शरद पवार आज कांग्रेस के कार्यकारी अध्यक्ष सोनिया गांधी से मुलाकात करता। उन्हें शिवसेना के प्रवक्ता संजय राउत महाराष्ट्र के राज्यपाल से भेंट करता। शिवसेना दावा कर रहा है कि उनकरा साथे महाराष्ट्र के 170 विधायक हथन। भाजपा शिवसेना के डिप्टी सीएम के साथ 16 गो मंत्री पद देवे के बात भी कह रहा है। बाकी अभी सरकार कहिया बनत, कैसे बनत, ये पर संशय बनल है। देश के राजधानी दिल्ली में प्रदूषण के स्तर खतरनाक हो गया है। लोग के मानना है कि दिल्ली में प्रदूषण पंजाब और हरियाणा में पराली जलावे से बढ़ रहा है। एगो अनुमान के मुताबिक पंजाब और हरियाणा में 2900 जगह पर पराली जलावल जा रहा है। दिल्ली सरकार दिल्ली में और इवेंट से गाड़ी चलावे के निर्णय ले लेलक है। गुरु नानक देव जी के 550वीं जयंती के अवसर पर श्रद्धालु सभे लेल करतारपुर कॉरिडोर एकदम सज धज के तैयार है। एकर उद्घाटन 9 तारीख के करल जा। अपन राज्य बिहार में शराबबंदी के बाद जहां जेल खाना में कैदी सभे के संख्या बढ़ गई, वहीं सगर जब्त गाड़ी के भी समस्या बनल है। अब तक शराबबंदी मामला में 10,000 से बेसी गाड़ी जब्त कल गई है, जेकर रखे के अब समस्या हो रहा है। छठ महापर्व के दौरान अपन राज्य बिहार में नदी, तालाब, आहरा, पोखरा में डूबे और भीड़ भाड़ में भगदड़ से 50 से बेसी के जान चल गए है। पर्व त्योहार पर सावधानी बरते के बड़ी जरूरत है। आमस प्रखंड के महुआमा पंचायत के मलियाचक गांव में लोग डायरिया से बेहाल है। दर्जन भर लोग अस्पताल में भर्ती है। आमस स्वास्थ्य केंद्र के टीम मलिया गांव के दौरा कैलक और पैलक कि गंदगी और जल जमाव से ई डायरिया के बीमारी यहाँ पर फैल रहा है। शेरघाटी मुख्य डाकघर में हफ्ता दिन के ऊपरे से कामकाज एकदम ठप है। न तो स्पीड पोस्ट हो रहा है, न रजिस्ट्री हो रहा है, न और लेन then के काम। पोस्ट ऑफिस के कर्मचारी ये बतावे से भी इनकार कर रहा है कि आखिर कामकाज ठप काहे है। नवादा जिला के रोह थाना निवासी वाहन मालिक से 5 लाख रंगदारी मांगे वाला के पुलिस मोबाइल लोकेशन के आधार पर गिरफ्तार कैलक है। छठ पूजा के अवसर पर गुरुआ भरौंधा के गांव देवरिया में लड़का लड़की सभे के सम्मानित कैल गेल। एकरा में अभांजलि के निदेशक और गुरुआ के युवा सामाजिक कार्यकर्ता रंजीत रंजन भी शामिल होलन। अरुण जेटली स्टेडियम दिल्ली में खेलल गेल बांग्लादेश और भारत के बीच पहिलका T20 match में बांग्लादेश भारत के पटकनिया देलक। बांग्लादेश भारत के 7 विकेट से हरौलक। एकरा से पहले 8 गो T20 match खेलल गेल हल, जेकरा में सभे मैच में भारत जीतल हल, बांग्लादेश दिल्ली स्टेडियम में ई मैच जीत के अपन जीत के खाता खोलल। दूसरा तरफ इंग्लैंड में दूसरका टी20 में न्यूजीलैंड इंग्लैंड के हरा देलक है। महिला हॉकी टीम के साथे साथे भारतीय पुरुष हॉकी टीम भी टोक्यो ओलंपिक लेल क्वालिफाई कर गेलक। गोपाष्टमी के अवसर पर श्री गया गौशाला जेकर 131वां वार्षिक उत्सव आज मनावल जाए, वहां दोपहर बाद कवि गोष्ठी के आयोजन कयल गेल है। एक दफा फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।